उत्पादनाचे दोन प्रमुख विषय आसा। एक म्हणजे सनबर्न आणि दुसरो विषय जो आसा तो म्हणजे हलाल उत्पादनां म्हणजे हलाल सर्टिफाईड जी उत्पादनां जी आसा तर ताजेर बंदी घालपाचे विशय। आज आमी गोवा एक सांस्कृतिक भूमी म्हणटा, परंतु गोव्याचो जो सांस्कृतिक वारसा जो आसा, आध्यात्मिक वारसा जो आसा तेजें जतन करपा करता आमी सगळे जाण हिंदुत्ववादी संघटना जी आसा किंवा आध्यात्मिक संघटना आसा किंवा बाकीचे सगळे हिंदू जे आसा ते वावुरता। अशें आसतना सुद्दां आमी पळयता की गोव्यान गेली 17 वर्सां पासून सनबर्न फेस्टिवल जे आसा तर ह्या ठिकाणी आयोजन तेजें केलें वयता। प्रत्येक वेळार सरकार सांगता की हे सनबर्न फेस्टिवल जे आसा ते ड्रग फ्री इव्हेंट आसतलो म्हणून, परंतु आज पर्यंत अशें एकदांय जावना। आमी जसे पळयलें की काही अभ्यासाक असो एक अहवाल आमचे कडेन येल्लो आसा की 2013 सालान एंटी नार्कोटीक सेल जे आसा तर तेंच्यांनी असो रिपोर्ट दिल्लो की मोठ्या प्रमाणात ते ड्रग्स जे आसा तर ह्या ठिकाणी वापरले वयता म्हणून। कारण इतको मोठो क्राउड आसता त्या ठिकाणी आणि लोक सगळे यूथ किंवा बाकीच्यो युवती ज्यो असतात त्याचो सहभागी तर ज्यो नाचतात पळय तासन तास थंयसर नाचतात आणि ह्या नाचच्या करता जे ड्रग्स जे वापरले वयता तर ते ड्रग्स जे आसात तर ते इतके घातक असतात की त्याच्यामुळे बऱ्याच जणांचा मृत्यू पण या सनबर्नच्या ठिकाणी झालेला आसा।